अबे तो सुंदर असो कार्यक्रम चालू छ। हा। हा, वरना साधू संत के एके जागा। हा, हा। काय के? काय के? अरे गुरु थोर म्हणावा की देव थोर म्हणावा? हा। गुरु थोर म्हणावा की देव थोर म्हणावा, आधी नमस्कार कोणासी करावा? वा। समर्थासी वाटे देवाहुनी गुरु थोर, त्याच्या कृपेने रघुराज पाय. वा। कोनी काई? हा। हा, तो मेरे सारू आपण भजन सुरुवात करा मामा। हा, हा। हे सांतेरा बोल गोडो मेली रे मामा। भजन काई को? हा। संतेर बोल खोटो वेनी रे मानवा, सेवा भायार बोल खोटो वेनी रे। हा, कोनी रे। साधुर बोल। हा, हा। कोनी रे। हा, हा। संतेर बोल खोटो वेनी रे मानवा, व्यर्थ भाषान वर जाईनी। हा। व्यर्थ भाषान जावच काई? जाईनी, जाईनी। जाईनी। अपार भक्ती और संतेरी शक्ती पल घडेन कर ब्रह्मेरी प्राप्ती। हा। देव संते शिवाय रे। रेनी रे। कोनी काई? हा, हा। हा, एक दन काई वेगो मामा? काई वेगो? एक दन, हा, काई वेगो? काई वेगो? हा, दी मिठू आय। हा, हा। कोनी काई? हा। जंगल माईती मिठू आय। आणि मिठून काई शिकाय? हा, हा। कोण शिकाय? हा। काई शिकाय देवेर आंगेती? हा। राम नाम लेते तो बंधन तुटे। राम नाम लेते तो बंधन तुटे। कोण शिकाय? हा, मिठून। मिठून शिकाय ना। हा। हा, मिठून जवळ वठाय। हा, हा। आणि मंदिरे आंगेती। हा। पिंजरा नाक दिने। हा। पिंजरा नाक दिने। नाक दिने। हा। आणि पिंजरा मतराज मिठू बोल्यो। हा, हा। प्रभाती 7 वाजगे। वाजगे। वाजगे की देवेन दर्शन करीन भक्त लोक आये। आये। पटकी मिठू जवळ सवाल सोड्यो। हा, हा। राम नाम लेते तो बंधन तुटे। बंधन तुटे। हा। राम नाम लेते तो बंधन तुटे। बंधन तुटे। वरस चालू। हा, वतरा शिका मेले। म्हणून वतरा शिका मेले। हाव नी। पण जन जको वरे नंतर एक जको ये माफी सरीको, आपणे भाऊ सरीको। हा। मस्त ज्ञानी मणक्या चालो गो। हा, हा। आणि मिठू वरती बोल पडो। हा, हा। राम नाम लेते तो बंधन तुटे। वा, वा। जशी वरती माटी बोल पडो। हा, हा। अरे, असो काई वात छ के लागो? हाव रे। तू पिंजराम अडकरो छी। हा, हा। तू बंजरेम अडकरो छी। हाव रे। आणि तू केरो छी राम नाम लेते तो बंधन तुटे। हा, हा। ही वात कस बा के लागो? हा, हा। जर मिठू विचार किदो। हाव रे। मिठू विचार किदो, अरे बाप रे, करा लाखो भाई चले गे। हा। लाखो भाई चले गे, पण आज सल्ला देवा मन अबे ताणू मळो कोनी। हा, हा। अबे ताणू मळो कोनी। मळो कोनी। हा, हा। आपल्या जर यमाईती सुटका वेळ दिला। हा। तो हीच वेळ। हा, हा। आणि हीच मणक्याचा दुसरं सुटका करेनी। हा, हा। कोनी काई? हा। आज जको मिठू जको, ओस भाविक को संतेन विचार। हा, हा। काई को? हा। देख बा के लागा, म तो पिंजराम अडकरो छू। हा। ये सुटका हे काई मंत्र छ काई? तार कन। तार कन। हा, हा। तो छ के लागो। हा। आई। अब तू सवार प्रभाती केला बोल मत, काई मत कर, मरेर सुंग ले। ले लो। मरेर सुंग ले लो। ले लो। हा, हा। कोनी काई? अब इजी मरेर सुंग ले लो। ले लो। बोल रो कोनी काई ना। हा, हा। माईती मंदिरे माईती महाराज आये, रोज मिठू बोलच के लाग मारो। हा, हा। आणि आज का बोल रो कोनी? हा, हा। पिंजरार कवाड काढो। हा, हा। देखो, रे मिठू मरगो के लाग। हा, हा। वट पकडो पगेन। हा, फेको। आणि हाणू फेको। हा, तसं। जशी जको मिठू वळगो। हा, हा। आणि मिठू वळन कच। हा, हा। राम नाम लेते तो बंधन तुटे निकला। हा। जेव्हा सखा सद्गुरु भेटे, हा, हा। तेव्हा बंधन तुटे। हा रे। जना सद्गुरु मिळ्यो, हा। जग बंधन तुटेच। हा। कारण भजन को। हा। ए संतेरा छेनी, लागेनी अंत। लागेनी, लागेनी। अबे काई अंत लागोच काई? साधू संत केनी लागेनी अंत, ऋषी मुनियो केगेच मंत। हावा। देव तीर्थ धामेम रेनी रे मानवा। हा, हा। कोनी काई? हावा। अहो, वनके मागे पुढे ब्रह्म दाटे। हा। भगवंती देव आहे कुठे? मृगा नाभीच्या परी माई व्यर्थ हिंडे आडमाळ हिंडे। अरे, हरणारे सुटी माई कस्तुरीर वास। हावा। पण जेवढी वाळ छ, हा, ओवढी जारे। ओवढी जारे छ। हावा। कोनी काई? हावा। हा, कारण आपण काई केरे, एक जण काय आहे गो मामा? काय आहे गो? आधी आपण गणपती बेटी। हा, हा। बेटीचं काय? हाव रे। बेटोचं बेटीचं? बेटीचं का बेटोचं? बेटीचं बेटोचं? बेटीचं। बेटीचं। बेटोचं। बेटोचं। अरे कोनी काई? तो ये सारा गणपती जे पूजा करिया। हा। जे मोदक खाये जको हा, देव। भगवान। हा। देव। हा। बरोबर? हा, देव। जे मोदक खाये जको हा, देव। देव। पण ये काई कीदे, पूजा कीदे। मोदक खाये जको देव। हा। अरे मोदक कोण खागो? हा, उंदर। उंदर खागो। अरे, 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 हा। गणपती देव छे का? देव तर हे तो उंदर छ। उंदर छ। हा। आपण उंदरेन जको कोण खागी? हा, मिनी। मिनी खागी। अरे, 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 उंदर बी देव छे। छे नी, छे। देव जर हे तो हा, मिनी छ। मिनी छ करा। हा। देव जर हे तो हा। मिनी छ, मिनी कोण झपट मारो? हा, कतरा। कतरा, अरे बाप रे, कला उंदरी देव छे, हा, हा। मिनी देव छे, देव जर हे तो कतरा छ। कतरा छ करा। हा, हा। कोनी काई? हा। माकडीरो घरियाणो। हा। अन कतरा पोस मेले। पोस मेले। कोनी काई? हा। आ कतरा जको भारती हिंद हांडन आयो। आयो। आणि हावडा हडका लेन चलो। हा, घर। घर। हा। बाई तो बाटी करती करती लकडी लीधी न कतरा मारी। मारती जर माटी देखली तो, आहो। हा। उंदरी देव छे। हा, हा। मिनी देव छे। ई कतराई देव छे के देव ये तो मार बाई छे कला। हा। देव ये तो मार बाई। मार बाई छे कला गो। हा। तो जको सेवा करे लागो। हा, हा। अन तो एकदम दोई जणारो फिसक फिसक गो। दोई जणारो फिसक गो। फिसक गो, माटी उठर बाईन कुटो। हो। जर माटी विचार आयो, हो, बाप रे कला गो। हा। जण कहू देव पायाशी गेलो हा, हा। आणि माझा मी देव झालो। झालो। कोनी काई? हावा। हा, कारण भजन काई तो। हा। हे संतेरा। पाषाणी जळिनी ठायी। हावा। मरण तारी मरमाळी उर्मेलो। हाव नी। कोनी काई? हा। हा, वनके। हा। मुंगी इली, हा। शिंगी झाली, वा। त्याचे दूध काढून पाहिले। कोनी काई? हा, हा। अरे कतरा? 16 हत्ती। हा। कोनी काई? हा। 14 हत्ती आणि 64 वाघ। वा। पिनताणी जको दूध 18 रांजणे भरनताणी उरगो। वा। कोनी काई? हा। आवडा जको किडी माई ताकद। हाव नी। कोनी काई? हा, हा। तो वर सारी काष्टी पाषाणी जळी तळी भरून उरला एक मनमाळी। वा। वर पंगत आणि पाणी जाईनी। जाईनी। ए रे, हात जोड। काय को भजन? हा, हा। हात जोडत। दर्शन वसंत बाळ। वा। संत संगम जाण करो आंघोळ। हाव नी। संतांच्या संगती, हा, मनोमार्ग गती, आठवण श्रीपती येणे पंथे। कोनी काई? हा। आ संत संगम जान आंघोळी करो, हा, तारो पाप शिल्लक रेनी रे मानवा। हाव नी। कोनी काई? हा, हा। आणि संतेर बोल जो कोण व्यर्थ जायनी, व्यर्थ जायनी। कारण ताई भजन काय तो? हा। ए काय हे असं पधारो रे जीवना। कोनी काई? काही वास आवडा पसारो रे जीवडा। हा। काही वास आवडा पसारो छ। हा। ई संसार प्रपंच पसारो छ। हा, हा। कोनी काई? हा। काही वास छ। हा। अतराच कोनी। हा। आ मोठे मोठे बलाढ्याचा समजत तिथे आपण। हाव नी। लंकारो राज रावणेरो, हा, 33 कोटी देव थार। हा। पल पल घडी बोरिया सजारो। हाव नी। वेळ लागरीच काई? कोनी लागरी। आपण केन दी गरज छेनी। हा, हा। आणि आपण दुःख दुःख करी। हा, हिंडरेचा। कोनी काई? हा। आज तेरी है, उद्या कल मेरी। हा, हा। कोनी काई? हा, हा। चाले वाळो छ। हाव नी। चाले वाळो छ। आपण आंग काई के? हा। ए, काई हे? मामा वेरी कृष्णेरो। हावा। कोनी काई? हा। हा, वेरी कृष्णेरो अभिमानेती। हाव। पण काई काई खेडा गामेम देखा मामा। हा। तोपेक्षा आपण गाम खूप भारी। हाव नी। सच्चे। हा। कोनी काई? हा। आपण मनक्यार काई के एक जण प्रल्हाद महाराज। हा। प्रल्हाद गुरुजी कोतो। हा, हा। काय को करी फळ लेन काशीन म कोतो। हा। गंगाम धोयो ज्यादा। ज्यादा हेगो। कोनी काई? हा। हा, गंगाम धोयो तो ज्यादा हेगो। हाव नी। असो कडू खेळ म्हणजे हा, हा। येर लावो, येर लगाडो, ओर लगाडो, ओर लगाडो, लढाई लाव। लगाडो। हाव नी। एक मनक्या जको हा, हा। लढाई लगावू। हाव। तांडे माई। तांडे। लढाई लगावू। हा। मनक्यार। हा, हा। पण काई करे, केन जर न फिसक तो फिसका दे। हाव नी। फिसका? हा, हा। आणि वन जको कुंडा नाक। हा, हा। कुंडा नाक। हाव नी। ए, योगा योग काय, योगा सारी लोक ऊपर जळेला। हा, हा। ई कना मर। हाव नी। सारी लोक हा, हा। जळे लागी कना मर। हा, हा। योगा योग मरगो। हा, हा। योगा योग मरगो। मरगो। हा, हा। बस लोक जको खुश आनंद वेगे। वेगे। कोनी काई? हा, हा। हा, सारी लोक चलागो आपण। हा, हा। वेगळे पद्धती कारभार करायचा तर वेगळ्या पद्धती कारभार करेल। हाव नी। वेगळ्या पद्धती हा, कारभार करेल। हा, हा। सारी तांडेरे सारू लकडा गोळा किदे ते। हा, हा। पण ओर सारू किदे कोनी। कोनी किदे। ओर सारू जको खाड खोदे। हा, खाड। अभी, अभी? हा। खाड खोदे। हा, जेसीबी लगा। जेसीबी लगा, हा। खाड खोदे। आणि वो माई जको गाड दिने। हा, हा। गाड दिने। हा। आणि ओन काय किदे मामा? हा, हा। ओन फूल नाके कोनी। हा, हा। ओन लकडी नाके कोनी। नाही। ओ my धूर नाके कोनी। हा, हा। वटाई चेपल। हा। आणि माटेप मारे। ताळेप। ताळेप मारे वा। हा, हा। हा, हानू तो पण लाईन लागी। लागी। ताळेप मारे। जसं फूल चढावा असो। वसो फूल चढावा तो लाईन लागी। हा, हा। पण योगा देखणे। छेनी। हा, हा। आदेन हे दिनो वचन जको पोलीस गाडी आव। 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 हा, हा। पण काई करे तो कला? हा। ई मनक्या मरगो चला, येर मटी करे जा। हाव नी। तम मटी कोनी करे कला? हा, तो मारे छो कला। तम येन मारन गाडे छो कला। हाव नी। तम येन मारन गाडे छो कला गो। हाव। चालो कला छ ठाणे माई। हाव। अरे बाप रे कला गो, नायक कारभारी सरपंच पटल्या सग आई वेगे, दुःखी वेगे। हाव। अरे बाप रे कला की जीवता पण घालो तो पण घालो, हाव। मरे दिशेन घालो कला गो। हाव। कोनी काई? हाव। करण भजन को। हाव। ए, काई हे सेवा। हा। कोनी काई? हा। अब जेरे पेट देव आयो तो जन्मेन। हा नी। दशरथ राजा पेट देव आयो। हा। कोनी काई? हा। हा, ओ विधो कोनी तो अवतार मा सके काई आयो। कोनी काई के कर्म देती झोले, हा, तिथे कुणाचे न चाले। हा, चाले। ई कर्म छ। हा। कोनी काई? हा, हा। जेरे पेट देव आवछ। हा नी। हा, वो तो विधो कोनी तो आपणो काई होवाच। हा। जेरे दुःख छोडो कोनी तो आपण छोडच काई। छोडे, छोडे। दशरथी राजा आई ध्यारो। हा। देव देव रणेन जितरो। हा। आणि पुत्र पुत्र केताणी प्राण देरो। हा नी। कोनी काई? हा। अरे छोरा छोरा केताणी प्राण दे दिनो। हा। को जे देवेरो बाप, हा। तो वो तो दुःख छोडो कोनी। हा, हा। अरे कोण छोडच काई? छोडे, छोडे। छोडे नी। हा, हा। कोनी काई? हा। हा, करण काई एक भजन अभंगम काई को? हा। ए नको नको म्हणा, माया जाळे। ए नको नको म्हणा, माया जाळे। अरे नको नको म्हणा, माया जाळे। नको म्हणा, माया जाळे। नको नको म्हणा गुंतू माया जाळी, काळाला जवळी घरचा। आणि काई अर्जुना काळो वेळो पडस, हा। पण आपल्याला कोई सराय नी। हा, हा। कोई सराय काई? हा, कोई सराय नी। हा, हा। तर भजन काई को? हा। ए, काई हे। कसाब राजा दैत्यारो। हा। किदो तप मोठ्याने जितरो। हा। नरसिंह चिरण फेकरो। हा। पण वात कशी वेगीच मामा? कशी वेगी? वात कशी वेगी? हा। आंधळे तांगडी। हा। बेरोज जमले गो। हा। तर देख लिदो को? हा। मुको। देख लिदो को? मुको। मुको। हा, हा। केर तांगडी लेगे मामा? आंधळे। कोण लेगो? कोण लेगो? बेरो। देखो को? आंधळे तांगडी? कोण लेगो? कच्चा कोणी रे? तोन मालूम छ काई? हा। तोन मालूम छ काई? हा। आंधळे तांगडी? हा। बेरो जमले गो। हा। देखो को? मुको। मुको। हा। अब केवढं पुरे मामा? हा। प्रश्न असो येतो। हा, हा। काय करा? देव पाया रे। अरे रणभूमी पर वीर।